जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। बिलासपुर मस्तूरी क्षेत्र के कई ग्राम पंचायत के शासकीय तालाब मन म अवैध उत्खनन जोरों ले चलत हे। बड़े मात्रा म माटी निकाल के बेचे जावत हे। लॉकडाउन म ग्रामीण क्षेत्र के लोगन बर रोजगार के समस्या एक बड़े चुनौती हे। ऐसे म रोजगार गारंटी ही लोगन बर कारगर साबित होइस, लेकिन सरपंच मन के मनमानी अउ लापरवाही ले कई जगह काम बंद करके मशीन ले अवैध उत्खनन कर माटी ल 300 रुपया ट्रैक्टर म बेचे लगिस। ऐसे म ग्रामीण मन के आघू एक बार फेर रोजगार के समस्या खड़ा हो गए हे। ग्राम पंचायत पेंड्री के लमकेसर शासकीय तालाब मनरेगा के तहत गहरीकरण बर 8,40,000 स्वीकृति होए हे। 15 दिन तक तालाब म मजदूर मन ले काम घलो कराए गए हे अउ लगभग 5 लाख तक खर्चा कर सरपंच खंभन चतुर्वेदी कति ले काम बंद करा दिए गइस, जेकर बाद दो नग जेसीबी अउ 10 ट्रैक्टर ले अवैध उत्खनन शुरू कर दिए गइस। सरपंच कति ले 300 रुपया ट्रिप म माटी बेचना शुरू कर दिहिस। मशीन ले एक दिन म लगभग 50 ट्रिप माटी निकाल के गांव के पास जगदम्बा राइस मिल म बेच दिए गइस। सरपंच ह बताइस के ओमन ल मस्तूरी तहसीलदार ह अनुमति दिए हे, जबकि अनुमति म कहीं भी खनन के बात ही नइ करे गए हे। जब मस्तूरी एसडीएम पंकज डाहिरे ले संबंध म बात करे गइस, त कार्यवाही के बात कहे गइस। अगर बोलत हन, त जो सरपंच हे, ते लठैत द्वारा हमन ला मारपीट करत हे अउ दादागिरी बतावत हे। अउ अपन मर्जी से जो काम करत हे, कोई भी खनती हेवय, 6 इंच बता देव आप मन, पूरा तालाब निरीक्षण कर लेवय। जो बाहर गए हे, तेकर हाजिरी मिलत हे। हमन सब गांव में हन, 60 साल, 50 साल के उम्र वाला ला गवर्नमेंट ह कहे के जाके बैठ, तोला हाजिरी मिलही। हमन ला जो मेहनत करथे, ओकरो हाजिरी नहीं मिलत हे। चला है, जिसका अभी ग्रामीणों को भुगतान नहीं हुआ है। और उसके बाद आज यहाँ पर दो जेसीबी और पाँच-सात ट्रैक्टर लगाए हुए थे। इसके विषय में हमें तो कोई जानकारी नहीं है। आप मानते हैं आप लोगों के आने से पहले और उसके बाद अभी बंद करा दिया गया है। आप मानते हैं सरपंच की मनमानी है, यहाँ लोगों को रोजगार नहीं मिल रहा है, ऐसे में अवैध उत्खनन एक बड़ी लापरवाही सरपंच की? अब मैं इस विषय में ये नहीं बोल सकता भैया कि सरपंच की अपनी मनमानी है, मगर कार्य को और अच्छे तरीके से उनको कराना था। यहाँ पे आप देख रहे हैं, सारी मिट्टी जो तालाब के अंदर डलवा दिए हैं, जो मनरेगा का काम हुआ है, मेड़ में डलवाना था, वो तालाब के अंदर अंदर आ गया है। आप सब देख सकते हैं, ग्रामीण भी देख सकते हैं। इससे क्या होता है, तालाब का गहरीकरण ना होकर और अतिक्रमण हो रहा है। और यहाँ पर जो अतिक्रमण के लिए जो आवेदन दिए थे, उसको मैं देखा हूँ, वो लोग अपने जन्म से वहाँ पर निवास कर रहे हैं।